जय जोहार संगवारी हो, मोर नाम सुजाता करसे। मोर नया वीडियो अदिति स्टूडियो में आए वाला है, तो आप मन प्लीज देखो और लाइक, शेयर, सब्सक्राइब करो, आप मन ला जरूर पसंद आही। Thank you. जय जोहार, जय छत्तीसगढ़। तैं देखे मोला, मैं देखे तोला, तोर बर गा मया होगे मोला। तैं देखे मोला, मैं देखे तोला, तोर बर गा मया होगे मोला। तोर बोली बानी ए जहुरिया मन ला मोही डारे गा। तोर बोली बानी ए जहुरिया मन ला मोही डारे गा। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के करण चौहान। मैं आप मन के किरण चौहान। तो संगवारी हो, हमन के फिर से एक ठो नवा गीत आवत हे, बहुत ही सुंदर और मधुर गीत हे। तो देखे बर झन भुलइहा हमर अदिति स्टूडियो ऑफिशियल ला, मतलब आप मन के अदिति स्टूडियो ऑफिशियल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब करा, ताकि हमन के दोनों भाई बहन के वीडियो आप मन करा पहुँचे। तो हमन ला जतना मया दुलार देत हा, आप मन ला धन्यवाद करत हन। हमन दोनों भाई बहन के हमन ला इतना सपोर्ट करत हा, तो आगे ऐसे सपोर्ट करत रहा और हमन के नवा वीडियो देखे बर झन भुलइहा। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि ए गाना के वीडियो, कुछ वीडियो 2 महीना पहले हो चुके रहिस, जेला अभी हमन कंप्लीट करे हन। फाइनली ए हमन के शूटिंग हा कंप्लीट हो चुकिस हे। त ए गाना ला आप मन जरूर देखिहा हमर अदिति स्टूडियो ऑफिशियल मा। अउ संगवारी मन ला मैं एक ठो सूचना देना चाहत हूँ, अभी मोर प्रोफाइल वीडियो जो रहिस अदिति स्टूडियो में, ओमे मैं एक नंबर बताए हूँ, ओ हमन के घनश्याम आदित्य भैया के नंबर हे, जो अभी वर्तमान में चलत हे। तो संगवारी मन ला मैं बताना चाहत हूँ कि अगर आप मन ला शूटिंग में काम करना है या कुछ बनना है एक्टर या सिंगर, तभी वो नंबर में कांटेक्ट करा। और बस इतना ही कहना चाहत हूँ संगवारी मन ला, हमन के गाना ला देखे बर झन भुलाहू। अउ हमन के अदिति स्टूडियो ऑफिशियल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लेव संगवारी हो, और बेल आइकन के घंटी ला जरूर दबाइहा। जय जोहार।